अरे, का होगे? देख तो जी, मोर अंगठी कटा गे। ए दादा। हाँ, ले कोई बात नहीं, नाने चिक तो कटा हे। हाँ, डरा गे। हाँ, हाँ जी, नाने चिक तो कटा हे। आप टेंशन मत लेव। ये नाने चिक कटा हे ते तो नहीं जनाय ना। ये तो खूनेच नहीं निकले। हमन नारी मन तो हाड़ मांस के नहीं होन ना। हमन तो मशीन हन, मशीन। दिन रात एक करके काम करथन, हमन ला दुख पीरा कुछ नहीं होय। अरे वइसे नहीं कहात हों का, मतलब अंगठी बस तो कटा हे नाने को। घर के काम अइसे नानमुन कटाते रहिथे, छोड़ जाही जल्दी, ठीक हे? हाँ, नाने चिक तो अंगठी बस तो कटा हे, तोला कहाँ फरक पड़ही? हाथ कटा चाहे अंगठी कटाय, या तार तो ढेठू घलो कटा जाय ना, कहाँ फरक पड़ही? बन्ने होतिस, हाथ कटा जातिस ते ढेठू कटा जातिस, तब बन्ने होतिस, तब दूसरा डौकी लानते कि सोचत रहे होबे। अरे यार, बात ला अतना का बढ़ात हस ते? चल अपन काम कर। हाँ, हाँ, अतना हाथ कटा हे, तब, तब, तब खून निकलत हे, तेने तो मोला काम करे कहात हस। खून निकलही, तब सब सुक्खा हो जाही, तब डौकी मरही, तब दूसरा डौकी लानहूँ कि कहात होबे ते। अरे माता, चुप हो जा, चुप हो जा, मत कर काम। मैं कर लूँ सब काम ला, मैं कर लूँ, ते आराम कर जा। मतलब, आराम कर कहात हों, चल, चल। हाँ, सब्बो काम ला करे में इतनी सकोने आवे। ए, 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 नी बाँचों असन लागत हे। इच कर रबे कहीं लागे में तुरंत बोला, तुरंत आबे। अरे, सुन तो। हाँ। आ तो। हौ। हाँ। ए दे कंबल ओढ़ा दे ना। ले जा अब। सुन तो जी, का करत हस? आ तो। हाँ, पानी पिया दो कर रू। हाँ, जल्दी, जल्दी, जल्दी। हाव। हाँ। हाँ, एक गिलास पानी लान दे तो पिए बर। अरे, पानी तो पियत रहेंव, ऊपर पहले ही बता देते, पानी धर का देता मैं। गरम पानी, गरम, गरम। गरम पानी भी उंचे रथे ना। आ, इधर, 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 इधर। लान, लान, लान। सुन तो जी। अरे यार, फिर बुला। हाँ, का होगे? पहले आ तो एती। हाँ, बता ना ता। का बता, बता करत हस? जल्दी आ एती। हाँ। सोत हों मैं, हाँ। सुन तो जी। ये फिर कुछ सामान मंगाए बर होही। हाँ। एक कन आ तो। का लाना हे बता ना ते हा। एक ठो सामान मंगाना हे मोला, जल्दी आ। अरे का सामान होही ते, मैं एती होही ते दिल धर के आ जाहूँ ना। एक कन आबे ता तो बताहूँ, एक कन बता दूँ का? कहीं दूसरा सामान हे, दूसरे घर के में लग जाही ता। एती आ। हाँ। हाँ, बता का सामान? जा मोर मोबाइल लानबे। अउ कुछ थोड़ी लाना हे? अउ कुछ नहीं लागे। पक्का? पक्का कुछ नहीं लागे का? मैं दोबारा आ जात नहीं रहा भाई, पहले बता दे। हाँ, नहीं लागे, नहीं लागे, नहीं भेजों दोबारा, जा। ये मोबाइल। हाँ, मोबाइल ला इधर रख दे। अउ ना चार्जर ला घलो ले आबे। त का होगे, बाहर जाबे का, पेट्रोल उड़ा जाए तो? आ ना। अरे पहली बता तो, कहाँ रहते हैं? आ तब तो बताहूँ। अरे पहली बता तो। आ क्या कर रहा होगा? हाँ बता, इनमें से का सामान चाहिए तोला? ये सामान ला मैं का करहूँ? मोर टिकली ठीक लगे कि नहीं, तेला देख ना। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। आई दीदी, जय बिहान, जय सियान या। आई जय सियान, जय बिहान दीदी। आज मीटिंग हे यार समूह के, जल्दी से आहू सब्बो कोई, हैं? आई दीदी, काली तो जा रहे हैं मीटिंग, आज फेर कहाथे? तुहर तो साले रोज मीटिंग हे समूह वाले मन के। डौकी लइका छोड़ के समूह समूह करत रहे। आई जाबो नहीं। कोन काय कथे? हमर सरकार ह अतना मदद देथे सब चीज बर, त हमन महिला मन का पीछे रबो, हमन डौका मन सन कदम से कदम मिला के रबो। कर साले ला। नया आव या बहिनी, आज ना बहुत बड़े साहब आई, हमर महिला मन के हक अधिकार, का का कथे, अहिंसा हिंसा, तेकर मन के जानकारी दे बर आ, त तोला ना वो जानकारी पूछना हे। मोला? त हाँ, तिही तो पूछबे, त तिही तो अध्यक्ष हरस, त पूरा समूह के मन ह जानही। मोला त अब्बड़ थरथरासी लागथे वो। ए दादा, मैं काय कहूँ ना, काय दादा? का थरथरासी या? एमे थरथरा के का बात हे? बने प्रैक्टिस करके आबे दई, अउ धाड़ के बोलबे, ढां, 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 ढां। सुन ना, एक काम करना, ती कुछ सिखा दे रहा ना दई, तहन पड़, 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 पड़ घले बोल दूँ मैं। का सिखाऊं? बने दहाड़ के बोलबे दई, बने प्रैक्टिस करके आ जा, का का जानकारी हमर महिला मन सन, हे काबर होथे, हिंसा काबर होथे, हमर मार काबर खाथन, अइसे त दहाड़ दहाड़ के पूछे, मत चुकबे ते कब्बो। एक काम कर, तो डोकरा से ना प्रैक्टिस कर, का का पूछबे तेला। हमर महिला अधिकार मन के बारे में पूछना है वो। बंदहार लेकिन चुप्पे कर। हव यार, बने कहत हस ते हा। करबे। सुन तो गा, एती आ तो, आ तो, ते कना आ तो, आ तो। हाँ, का हो गे? हाँ, ये दे, हमर ना काली मीटिंग हे कहाथे, त बहुत बड़े साहब आथे कथे, तेला ना हमर हक अधिकार का के बारे में ना, ये जानकारी पूछना है। त मैं प्रैक्टिस करूँ कहाथे, ते मोर सन बैठ अउ प्रैक्टिस कर। तेह ना यहाँ बैठ के देखत रहबे, मैं कैसे प्रैक्टिस करूँ। चुपचाप बैठे का, जैसने पूछूँ तैसने बोलबे। ये कुर्सी में राख देथे, सीधा देखत रहबे हम दोनों कोई ले। हाँ। बने दहाड़ के बोलबे बहिनी, बने दहाड़ के बोलबे, प्रैक्टिस में घला, प्रैक्टिस में कहा के डांट चमका के बोल, हमर महिला मन के अधिकार है। हाँ दीदी, हाँ, हाँ, देखत रह। एक, दो, तीन। नमस्ते। नमस्ते का ना? नमस्ते, नमस्ते। सर, हमन ह महिला मन के हक अधिकार के बारे में जानना चाहतन कि सरकार के योजना तो कई ठक आथे सर, तो वो हमर तक तो नहीं पहुंच जाए, कहीं ना कहीं वहाँ दब जाथे। अउ आए दिन हमर मन साथ, महिला मन साथ हिंसा होत रथे, तो हमर मन साथ अतना मारपीट काबर होथे, तेकर बारे में मैं जानना चाहत हूँ, आप जानकारी देव भाई। हाँ, अब बात ऐसे है कि कैसे हरे? कैसे हरे? कैसे हरे? बता, बता, हम सब महिला मन ला बता, अभी बता तुरंत। अरे मोर बात ला पहले सुनो महिला मन। मतलब महिला मन अब तोर बात ला सुने। देखा था, वहाँ देखा था। अरे मोर ला समझो। का समझो? का समझो? मतलब का समझता तुमन हा? महिला मन का दिमाग नहीं, हमन कुछ नहीं समझे। तू ही मन हा समझदार हरो। वाह रे रउका हो। अरे भाई मोर बात ला सुन तो पहली। का सुनो, का सुनो, का सुनो, बता, बता। अरे मोर बात ला सुन तो पहली। अच्छा, ते अब हमन से उच्च आवाज में बात करबे। देखो। हाँ, हाँ, ले देखा, देखा, देखा ना, हम सब महिला मन ला अभी देखो, देखो। मोर नहीं, मोर नहीं करे प्रैक्टिस करके जा, मैं जात हूँ भाई। देखे, देखे, देखे वो, देखे महिला मन देखा तो, जब हम महिला मन के हक अधिकार के बारे में सब पीठ ला देखा भागत है। कौन भागत है? कौन भागत है? मैं कहात हूँ। का कहत रहे, का कहत रहे? ले कही के देखा, कही के देखा। का, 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 का? देख मोर हाथ वाथ उठ जाही, दिमाग खराब मत कर मोर। अच्छा, तो ते मोला मारबे, हाथ उठाबे? देखत हो आप, हमन मार खाबो इकर मन कर ले। ले मार, ले मार ना, हम एक चूड़ी पहिने होते, कैसे ते नहीं मार सके, कहते मार, मार, मार। अब भागत कहाँ से? देखे वो भागत है, मैं का चूड़ी पहिने तो नहीं मार सकूँ ला। दूध का थान के हूँ रुक के रह, देखत रहो तुम। बने लागिस मार खाए तो। देखे आप, पीटे हो अब्बड़। मोर मेकअप हत बने हावे ना, उधड़ी थोड़े है। अरे वही तो कहा तो फोकट के मेकअप वेकअप पूरा। अच्छा, तो हमन मेकअप घलो नहीं कर सकना। देखा तो मेकअप नहीं, रोका। खींच के मोला मार दिसे माटी तेल के टीपा मा, ही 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 हाँस दिसे। हम महिला मन ना मार, गारी, दुख, तकलीफ, ताना वाना सब सहि लेबो, लेकिन अपन पति के ऊपर ना कभी तकलीफ आन नहीं देना। हम महिला मन होथन ऐसे, ऐसे। सो जा बाबू। साले कोन रांधे वो? वो बसंत नहीं का? हाँ, मैं जानत हूँ, तभी अतना खर हावे, इतना बेकार लगत हे। खाए बर नहीं भावत हे मोला। कौन है हमेशा इसने रांधथे, वो के लइका हागत रही, वो के गोदर काचा सब लोग का कुकुर बिलाई घलो नहीं खाइस ना साग ला तो। साग ला मैं रांधे हूँ। वो बसंता ह साग ला दे रिस कच्चा वाला, तेला रांधे हूँ। अरे मैं नहीं, अरे सुन तो। आज के सब्जी क्या बने हे, एकदम बेहतरीन। आज तक इसने जिंदगी में कभी खाए नहीं हूँ। बनैया के हाथ एकदम चूम के चाट के। हाँ, मैं तो जानत रहे हूँ, मोर हाथ के साग पान ह तोला कहाँ मिठाही? वो बसंता किसबिन के सब्जी बने मिठाथे तोला आज। हाँ, मैं तो जानत रहे हूँ, तोर ओकर से कहीं ना कहीं लफड़ा है, चक्कर सेटिंग है के। अरे। खा। ले वो जल्दी लान। ये दे। हाँ। खा के बताबे साग कइसे लागिस तेला। ये डौकी फेर फंसा दिस। एती तेती करूँ ओकर साथ ना पूछ ले तो कोन बनाए करके, तबे बनही। अब साग ला कोन रांधे हे? मैं रांधे हूँ। अच्छा, ते रांधे हा? बाप रे बाप, आज तक के रिकॉर्ड में पूरा अतना बन खाना मैं कब्बू नहीं खाऊं। बेहतरीन, बेहतरीन। का बताऊं, तोर हाथ में का जादू बे, बने करे तोर बिहाव के लाने में ते। नहीं रखन कभी कहाँ खाए सकूं। ते खुद लान देस ना कि दूसरा लान के ला दे?